जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चला एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ म 12,489 शिक्षक मन के होही भर्ती, 6 मई ले कर सकत हे ऑनलाइन आवेदन। अरनपुर नक्सल घटना के चार संदिग्ध पुलिस हिरासत म, एमे एक नाबालिग घलो शामिल, पुलिस करत हे पूछताछ, हो सकत हे कई खुलासा। छत्तीसगढ़ म कोरोना के 159 नवा मरीज, अब 1445 एक्टिव मरीज, पॉजिटिव दर घट के 3.67 प्रतिशत होइस। उत्तर प्रदेश के औद्योगिक विकास मंत्री नंद गोपाल नंदी ला मिलिस जान ले मारे के धमकी। नीतीश कुमार के बयान, विपक्षी दल के नेता के संग बैठक म करही बजरंग दल म बैन के चर्चा। मुंबई म एनसीपी कार्यालय के बाहर कार्यकर्ता मन शरद पवार के समर्थन के करिन नारेबाजी। प्रफुल्ल पटेल ह कहिन, शरद पवार के इस्तीफा नामंजूर करे के प्रस्ताव आज कमेटी के बैठक म होही पेश। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ किंग चार्ल्स 3 के राज्याभिषेक समारोह म आज शामिल होए बर लंदन होइस रवाना। The Kerala story release रोके बर केरल हाईकोर्ट म छह याचिका होइस दर्ज। आज रिलीज होही फिल्म। काली मद्रास हाईकोर्ट ह कहिन रहिन, पिटीशन लास्ट मोमेंट म काबर आइस। राहत नहीं, आफत बनिस बारिश, 18 राज्यन म फसल होइस खराब, आम अंगूर ला सबले ज्यादा होइस नुकसान। अइसने तमाम बड़े जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।